पशुपालक साथियों नमस्कार, राम राम, सत श्री अकाल जी सारे भाइयों को। और आज पहुंचे हैं भाई गिराए, खास पशुपालक मंच भाई के पास, मनदीप भाई के पास, मोनू भाई के पास। आपने वीडियो देखी भाई इनकी एक भैंस की, बहुत ही शानदार। और भाई इन्हीं के साथी भाई हैं जिनसे मैं बात करवाऊंगा। बेताब की कटड़ी बहुत ही खूबसूरत भाई आप भाइयों के सामने है। है तो उम्र की छोटी, लेकिन ग्याभिन ग्युभिन करवा रखी है भाई, काफी दिनों की ग्याभिन भी हो चुकी है। इसकी उम्र को देखे तो ये अभी जैसे कि भाई ऐसा लग रही है कि जैसे आज ये ग्याभिन होनी चाहिए थी। गिराए से वीडियो लेके आ रहे हैं। हांसी तहसील पड़ेगी भाई, भिवानी जिला पड़ेगा। हांसी के नज़दीक कह लें, हिसार हांसी के लगभग 15-18 किलोमीटर की दूरी पे ये वीडियो लेके आ रहे हैं। मिलवाते हैं भाई से। भाई साहब राम राम। राम राम जी भाई साहब। ठीक हो भाई? सबसे पहले तो आपका धन्यवाद भाई साहब, गिराए गांव में पहुंचने पर। तो भाई नाम बताओ सबसे पहले अपना। सोनू बूरा भाई साहब। सोनू बूरा भाई, लगभग मनदीप भाई के साथ ही मिलते हो आप? मैं कैमरामैन हूँ भाई, खास पशुपालक मंच यूट्यूब चैनल। अच्छा, हाँ जी, ठीक है। तो दोनों जोड़ी इकट्ठी चलती है जब भी जाना होता है? ज्वाइंट वेंचर है खास पशुपालक मंच आपका है? हाँ जी भाई साहब। जैसे कि दवाई का दोनों भाइयों का, मोनू का और डॉक्टर का है ना, ज्वाइंट वेंचर है। हाँ जी भाई साहब। क्यों? तो कितनी उम्र की कटड़ी होगी सोनू भाई ये? ये भाई साहब 12 अक्टूबर को 2 साल की हो जाएगी। 12 अक्टूबर। 2025 को। कितने दिन रह गए उसके तारीख के? उसके भाई साहब लगभग 14-15 दिन है। 14-15 दिन में 2 साल की होएगी। हाँ जी भाई। और ग्याभिन कितने महीने की करवा दी? ग्याभण ये होगी भाई साहब, अब 21 तारीख को, 21 सितंबर को 6 महीने की ग्याभण होगी। 6 महीने की होगी। हाँ जी भाई साहब। तो थोड़ी ज्यादा जल्दी नहीं करवा दी सोनू भाई? भाई साहब, दो तीन बार हीट में आ गई थी, 15 महीने की हीट में आने लगी थी। अच्छा। फिर आपन ने हीट टलवा दी, फिर आपन डॉक्टर पर चेक करवाई। ठीक है। बच्चेदानी ओके हो रही थी इसकी, मैच्योर हो रही थी। ठीक है। तो डॉक्टर ने बोला ओके है, फिर उनने आई कर दी थी। ठीक है। तो माँ कितने दूध वाली थी इसकी? माँ इसका भाई अपना घर पर दिया 18 किलो दूध। ठीक है, 18 किलो। हाँ जी भाई साहब। ठीक है, तो बेताब अपना एचएसबी वाले सीमन की? एचएसबी वाले बेताब बुल की भाई साहब। नहीं, सीमन भी एचएसबी का था क्या? हाँ, सीमन का नहीं पता भाई साहब। अच्छा। जब इतनी जानकारी नहीं थी। अच्छा। हाँ। देखा नहीं डबल प्रिंट है कि सिंगल प्रिंट है? पहले इतनी जानकारी नहीं थी भाई साहब, ये मान लो 3 साल की बात होगी, जब तक इतने फील्ड में आए नहीं थे। ठीक है, ठीक है। आहिस्ता आहिस्ता जानकारी होती जाओ। ठीक है, ये देखो भाई, बेताब की कटड़ी, बिल्कुल छोटे सींग की। और मैं कटड़ी दिखाता हूँ आगे पीछे से। अभी 6 महीने के आसपास जो है ग्याभिन होगी भाई, और छोटी ही कटड़ी मैं कहूँगा भाई, भाई ने ग्याभिन करवाती। और भाई नगीने ही निकलते हैं बेताब के तो, ब्यूटी वाले भाई। चाहे नीली रावी भैंस को लगा दो भाई, तो भी जो है मुर्रा के पशुधन निकलता है भाई। और नीचे की ऊपर की सारी बड़ी सुंदर है भाई। पीछे जाके दिखाता हूँ मैं इसके थण थण, पूंछ लग बिल्कुल जेड ब्लैक भाई। और ये देखो भाई नीचे से थण थण कैसे हैं। तो माँ के भी इतने ही दूरदार थे भाई? हाँ, इतने ही है भाई साहब। ठीक है। मोटिया थण माँ के भी। अच्छा, तो ये भी बढ़िया बननी चाहिए। देखो भाई साहब। पीठ पाठ की सही है, बिल्कुल काली है, जामुन जैसी है। हाँ जी भाई साहब। ठीक है, ठीक है। तो ये देखो भाई, बहुत ही सुंदर कटड़ी बेताब की। और भाई सुंदर सुंदर कटड़ियाँ बहुत सारी निकली हैं भाई बेताब की। और सोनू भाई इसको तैयार कर रहे हैं। एक दवाई भी बनाते हैं भाई, दो भाई खड़े हैं, दोनों का वो भी ज्वाइंट वेंचर ही है। और मैंने कई जगह मशहूरी सुनी है इनकी दवाई की। तो मनदीप भाई, कौन सी दवाई बनाते हो? सुरेंद्र भाई, सबसे पहले तो नमस्कार और सारे दर्शक साथियों भाई, मेरी तरफ तो नमस्कार भाई साहब। ये अपने जो थण पे भाई साहब, भैंस के लेवटी पे अडर पे कह दिया या थण पे ब्लैक फंगस हो जाए भाई साहब। हाँ। एक थण से दूसरे में चला जाओ, कई भैंसां तो इसे क्रिटिकल जो सिचुएशन देखी भाई साहब, टूट के पड़ने वाला वो हो रही थी। हाँ। तो वहाँ भी शत प्रतिशत जो भाई साहब काम करया दवाइयां ने। आप जैसे भाइयों के जो अच्छे पशुपालक है हरियाणा में, जो पुराने पशुपालक है, जिन्होंने मुर्रा में बहुत अहम योगदान अदा करया भाई साहब, उनके पास भी जैसे ट्रायल पर दिया अपन स्टार्ट में तो 1 साल से। ठीक है। तो लगभग 100% भाई साहब, कोई तो 99.9 को वहाँ अपनी दवाई का शत प्रतिशत रिजल्ट आया भाई साहब। अच्छा, 100% इलाज है। हाँ जी। तो आप दोनों भाइयों का, डॉक्टर साहब का और आपका ज्वाइंट वेंचर है ये? हाँ जी, दोनों का। ठीक है, जैसे यूट्यूब वाला दो, सोनू का और आपका है। अब बस बैठे बैठे बना दी भाई साहब। एक दिन अपनी भैंस की दिक्कत हो रही थी। हाँ। ज्यादा थण कट रहा था। हाँ। तो कुछ फार्मूला इसमें डॉक्टर साहब का है, कुछ फार्मूला देसी है, मेरा हो गया। ठीक है। तो दोनों तो मिला के ना। तो कमर्शियल भी कर दी क्या? ये देनी भी शुरू कर रखी है? हाँ, अभी देनी स्टार्ट कर रखी भाई तो साहब। कितने की डब्बी डब्बी बना के देते हो? ये 1000 रुपए डोज होती है भाई साहब। जैसे 1000 रुपए में लगभग थोड़ा, यानी थोड़ा नहीं, अच्छा घाव हो, नहीं अच्छा कट रहा हो, अच्छा ब्लैक फंगस का अटैक हो, तो उस पर भी काम कर दे भाई साहब। लगभग 10-12 दिन की डोज हो, लगानी हो या। ठीक है, और बिना ब्लैक फंगस के भी थण थण कटा कटा हो तो? कटड़ा ने काट रखे हो भाई साहब। सो अच्छा। हो भाई साहब, खींच तो फट रहा हो, या फिर जैसे बच्चा कई बार दांत दूता तो काट दे, हाँ। उस तो हो जावे। आडर पै अर थण पै भाई साहब किसे प्रकार का घा हो। अच्छा। हो बस 2 इंच। शत प्रतिशत समाधान होगा। हाँ, बिल्कुल भाई साहब। गारंटी भाई साहब, पेमेंट की अपनी। वापसी होगी। अच्छा। हाँ जी। डॉक्टर पूरी गारंटी ले रहे हैं, डॉक्टर भाई? वापसी देंगे, नहीं आराम हो तो भाई। अच्छा। हाँ, एक डोज में नहीं हो, दूसरी देंगे, दोनों डोज नहीं वापसी, पैसे हो गए। अच्छा, 2000 रुपये नहीं वापिस? हाँ, वापस। 100%, शत प्रतिशत। हाँ। शुद्ध हिंदी में बताइए मनदीप भाई ने, शत प्रतिशत तीन बार कही है। गाम वाले हिसाब से ले भाई, घरां रुपये दे के आवांगे। ठीक है, घरां जाके। हाँ, घरां। यार, क्यों तेल फूको, गूगल पे कर दियो जो ना होगा तो। गूगल पे जमींदार में भाई साहब। भाई साहब ने भी यूज करी भाई। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, मुन्ना पंडवान है जो अपने सांगवान से, हाँ, हाँ। उनने यूज करी, रमेश भाई ने यूज करी। हाँ। अच्छा, और भाई साहब, मेरे तो कपिल भाई ने बताई थी डॉक्टर ने। पूरा। 20 डोज ले गया भाई कपिल। अच्छा। हाँ। ठीक, ठीक, ठीक। बताओ था बोला भाई, गजब का बढ़िया रिजल्ट है भाई ने। खुद आप बरतो भाई जी, एक करके। हाँ, मैं लेके जाऊँ आज। भाई सुरेंद्र भाई, जैसे कई भाई नु कहते 1000 रुपये की डोज महंगी है, या 870 रुपये ही तैयार होवे है। अच्छा। उसी हिसाब से 1000 की कर दी। ठीक है। भाई किसी के पास खुले पैसे नहीं हो, उसमें भी दिक्कत होवे। ठीक है। एक समाज सेवा ला लो सुरेंद्र भाई। हाँ, हाँ, आराम हो जाना चाहिए भाई। 870 रुपये ही तैयार होवे है, 1000 रुपये यहाँ पे दे दे। अरे। मैं यार इब 3.5 लाख की झोटी ले रहा हूँ, उसका थण का चोट सी लाग रही है, तो 3.5 लाख की, 2 लाख का पशु हो गया, तो आजकल तो 1000 रुपये ज्यादा तो है कोनी। 80,000 की लोगे भाई, 1000 रुपये गारंटी भी होगी भाई साहब। 3 लाख की झोटी की 80,000 रुपये ला देंगे भाई। ठीक बात है। 1000 रुपये गारंटी होगी भाई साहब। हाँ, सही बात है, गारंटी भी होगी। तो सोनू भाई, बेचणी है के झोटी राखोगे? हाँ जी भाई साहब, राखांगे। कहे की भी कोन बेचणी? नहीं, इब्बे तो काहे की कोन बेचणी भाई। ठीक है। दूध तुलाण की सलाह है, सुख शांति ब्याह की। तो मनदीप ने या सलाह कोनी दी के या 6 एक महीने रुक के गाभण कराणी चाहिए? हैं? कही थी, मानी कोनी? हाँ, कही थी, हाँ जी। अच्छा। खीरी का दूध तुलाने की इच्छा भाई साहब। खीरी का? जैसे अंदर तो मैच्योर हो रही थी भाई साहब, आपको बताऊं, देखो, कुछ भी हो, मतलब ये अपना ह्यूमन में बात करा तो डॉक्टर ने जो 18 प्लस की जो एज बताई भाई साहब, वो कहीं ना कहीं साइंटिफिक तथ्य जो भाई, मैच्योरिटी के हिसाब से भी मान लो कल ना भाई साहब ज्यादा तैयार हो जाओ यार, तो भाई साहब ये जो फूल दिखाने की इतनी समस्या नॉर्मली देखी भाई साहब, अपन छोटी उम्र की जो कटड़ियां गाभण करवा दे, हाँ। तो शरीर का मैच्योर होना जरूरी भाई साहब, बच्चादानी मैच्योर अकेली काम के करेगी? बिल्कुल, बिल्कुल सही बात है। एक या तो कर इसकी हाइट ग्रोथ भी रुकेगी मेरे हिसाब से जल्दी की प्रेग्नेंट करवाने से। हाँ, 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 हाँ। अगर या आज प्रेग्नेंट होंदी तो या अलग, और भी अलग चीज बने। हाँ, या अलग एडल्ट होनी, डबल रुपया की होनी थी। हाँ जी, जिस टाइम पे एडल्ट हो जाओगी, एक तो या इस गात में एडल्ट होगी भाई साहब, हाँ, और लेंथ रुकेगी। एक अगर या इस टाइम पे आज 1.75 साल की गाभण होंदी, हाँ, तो जिस टाइम पे तीसरा ब्यांत में जाएगी एडल्ट बना, उस टाइम अलगे चीज बना भाई साहब। सही बात है। हाँ जी, क्योंकि सींग क्वालिटी देखा पे हर चीज इसकी माँ तो इतना सुधार के डोमिनेट करके दे रखा है भाई साहब, बोलना बहुत। अच्छा। खींच के ना, हाँ जी, इसकी माँ के खुले सींग है, थणा का आकार भी जैसे भाई सोनू तो दूध को निकालदा, मैं बताऊं आपने, थोड़े लंबे थण है। अच्छा। और पीठ पुट्ठा टेल की बात करा तो 60% ज्यादा सुधार के दे रखा, डोमिनेट कर रखा। अच्छा। हाँ जी। तो बढ़िया रिजल्ट है। खूब बढ़िया भाई साहब। मैं तो और भी देखे हैं बेताब के बच्चे? गाम में है भाई साहब एक कटड़ी और। अच्छा। और मैं तो सोनू नु कहूंदा भाई, अगला बैच इसका टीम देख के ना मैं अपना तीन मैच चार हो जुकर भाई साहब, मेरे लिए मैच साहब तो मैं भाई HSB का बेताब और नवाब। अच्छा। नवाब भी आजकल आपने जो धूम मचा रखी, लाइव जो दिखाने लग रहे हो, बहुत बहुत धन्यवाद पशुपालकों का भाई साहब। इसे तो उत्थान होना है। पीछे बीच में जो रहा भाई साहब, लाल फूल वाले बुलां का जो क्रेज रहा, जो कदे दूध भी कोन तोल्या, उनती मीट बुल लगा लिया, कुछ भी लगा लो। दूध लाइन वाले तो थोड़े हट गए थे लोग। ये दूध लाइन वाले पे आप जैसे भाई है ना भाई साहब, जो अच्छे पुराने पशुपालक है, उनने पहल करी, आपने आपके बुल दिखाए, और सबसे ज्यादा भाई साहब आपकी सराहना करूंगा, तो और भी बुल दिखाए, और कोई पशुपालक ने अच्छे बुल तैयार कर रखे है। तो आपने जो नवाब के रिजल्ट दिखाने लग रहे भाई साहब, दिल तो नुक रहा है भाई, सारा ये एक बैच नवाब का, एक बेताब का अलग-अलग ले लिया तो ठीक रहेगा। ठीक है। आने वाला भविष्य में भाई साहब बहुत अच्छी जो पशुपालक के लिए फायदा का सौदा, अब फायदा के जो बुल होने वाले, चॉइस। मनदीप भाई, एक तो लाख रुपया का बच्चा बिका है, 1.25 लाख की बिका है, एक 2.5 लाख की झोटी बिका है। जमींदार ने खिलाना तो उतना है, क्यों डॉक्टर साहब? ठीक बात सर जी आपकी। हाँ। ये भाई साहब, जैसे बाढ़ में जो बहुत सारे किसान मरे भाई साहब, ले लो खेती खराब होगी, एक दूसरी खेती आई है। की आई है? एक 3 साल मेहनत करे, 1.5 लाख रुपये बेचे, एक 3 साल मेहनत करे भाई साहब, 4 लाख, 5 लाख, 2.5 लाख, 3 लाख की नू बेचे। बाकी केयर पर उस पर डिपेंड हो भाई साहब। बिल्कुल। और बीज का कोई घणा फर्क कोनी। हाँ जी। यूं कोनी भाई, कोई ज्यादा महंगा हो, 500 रुपया में यही हो जाए बेताब की तो। और आप वाले तो भाई साहब सारे आज के टाइम में आपके चैनल पर कोनी, बहुत सारे चैनल भी देखा हाँ। हाँ। भाई अच्छे अच्छे जो यूट्यूब चैनल है और भी उन पे भी देखा भाई साहब, सारे जो HSB के हरियाणा में कहते हैं भाई, जो कर हरियाणवी भाषा में भी रुक के पाटन लगे। चलो ठीक है। तो ठीक है भाई, धन्यवाद भाई। खेंच के लो यो दवाई वाला भाई, थोड़ा तम प्रचार कम करो हो। ईब कराएं भाई साहब। क्योंकि बड़ी समस्या है यार थण आली। बहुत तकड़ी। समस्या तो ये, हमारा नु कहते गारंटी ले ले, गारंटी अस्पताल में को लेंदे, हजार और फिर भी लेण लग रहे हैं भाई साहब। अरे बचा के है भाई सुरेंद्र, इसमें नु बताओ, 870 की चल, 900 रुपये ही तैयार हो, 1000 की दे दे। हाँ। 100 रुपये खुल्लक के चक्कर में। हाँ। अगर कोई गूगल पे करने वाला तो उस पर मैं 900 रुपये लिया करा। ठीक है। हाँ जी। ठीक है, तो ठीक है। 500, 500 दे दें, फिर नु कहते भाई 1000 की है, चल के। चलो फिर तो ठीक है। तो भाई, भाइयां तै दवाई भी लो और काटड़ी किसी लागी कमेंट करके बताइयो, सोनू भाई के घरां तैयार हो जाएगी। और खीरी का दूध तुलवाओगे भाई, इसलिए थोड़ी बखत तै बच्चा लेण लाग रहे हैं। बाकी भाई दो दांत हो भी सके है, मेरी ख्याल में तो खीरी बच्चा दे देना चाहिए, क्यों सोनू भाई? हाँ जी भाई साहब। तो ठीक है भाई, बताना किसी लागी काटड़ी, और इसी एक नहीं भाई, हजारों काटड़ी आ रही होंगी इन बेताब की भी और बुल्लां की भी, लेकिन सारी जगह ना पूछा जाता। आज आ रहे थे तो भाई दिखा दी। कैसी लगी कमेंट करके बताना। राम राम सभी को।